पांचाली, आओ। जेठ जी। के? आपकी इस सभा में आपकी बहुड़िया की तरफ से हाथ जोड़कर प्रणाम है। मेरी कोई बहुड़िया नहीं है। आज कैसे नाराज? और तू तो है ही नहीं। अरे पांचाली। हाँ जेठ जी। ना, जेठ गैल जी भी मत लगवा, सूधा जेठ बोल। जी जेठ जी। ओहो, अब तो आगे भी जी और पाछे भी जी। न्यू क्यों ना कहे अंधे, अंधे के अंधे, ये बोल क्यों नहीं बोलती तू? आप थोड़े से नाराज लग रहे हो मुझे। घणा। कारण बताइए सभा में बुलाने का। आपने मेरा और मेरे पिता का उपहास उड़ाया, इस कारण तुझे सभा में बुलवाया गया। कि मैंने आपको अंधे का अंधा बोला। और इस बात की आज मैं तेरे को सजा दूंगा। मात्र मजाक था एक छोटा सा। तो मैं मजाक का उल्टा मजाक में सजा देना चाहता हूँ। आप भी मजाक करोगे? हाँ। मेरे साथ? तेरे साथ। देख ले, कदे भारी ना पड़ जा। किमें भारी नहीं पड़े। करेगा मजाक? और मजाक मजाक में। हाँ। सजा ये है। सजा सुना रहे हो आप? कि तू निवस्त्र होके मेरी बाईं जांघ पे आके बैठ जा। तेरी तो बुद्धि खराब हो ली। नहीं बैठेगी? जेठ थोड़ी है तू। नहीं बैठेगी? नहीं, आज बैठूं ना काल। तो ठीक है, मत बैठ, मैं तेरी सजा कम कर देता हूँ। हाँ। इस भरी सभा के दरमियान मुझे नाच के दिखा दे, दो ठुमके लगा दे और जा, मैं तन्ने माफ कर दूंगा। देखिए जेठ जी, ना तो मैं नंग वस्त्र होके दिखाऊंगी और ना ही नाच के दिखाऊंगी। और कोई सजा है वो बताओ थोड़ी। फेर के तू भंडारा में जीमण खातर बुला रखी है? यो काम तो कर दूंगी मैं। नाचना होगा। ना। मेरा हुक्म है। तेरा हुक्म है, इब मानूं ना बाद में मानूं। तू भी मानेगी, तेरी माँ भी मानेगी, जिसकी लाठी उसकी भैंस। माँ माने ना, बाप माने ना, लगा ले जोर फिर तू। नचा दूं? आजा, कर ले दो दो हाथ। नचा दूं? नचा दे। एक ही हाथ बहुत है मेरा। दो दो करना तू, दो दे रखे राम जी ने। हाँ, कैसे नचाओगे? बस इतनो ही है इनमें, तम दिखाओ तारी। चल पांचाली। हाँ। आड़ै नाच के दिखाइए रे। नाच के दिखा। नाचणा ना आवे मन्नै। और के करणा आवे? कोई और काम बताओ, और काम कर लूंगी। तो फिर गा के बता। ए रे दुर्योधन बेईमान। अच्छा। तू ते दुर्योधन बदमाश। और दुर्योधन बेईमान होश में आइए रे। ओ पांचाली नाच के दिखाइए रे। पांचाली नाच के दिखाइए रे। तू ते दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान होश में आइए रे। ओ पांचाली नाच के दिखाइए रे। पांचाली ओ नाच के दिखाइए रे। तेरे पांच पति हमारे दास बन गए। हाँ। तू उनकी घरवाली, अब तू हमारी दासी है। अच्छा। और दासी का क्या कर्तव्य है, ये मैं तुझे बताऊंगा। सुन मेरी बात। बताइए। हेलो, बंद पड़ा है। भाई, दास को चाहिए वो मालिक का, दास को चाहिए वो मालिक का सारा कहण पुगावे रे। ओस का पाणी दुर्योधन ना काम पीण के आवे रे। तेरी इमदादी कौन करे, तू किस पे निगाह जमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। दासी होके, रे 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 रे। दासी होके मत ना जुबां चलाइए रे। दासी होके मत ना तर जीभ चले तेरी, तर तर जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। तू इज्जत मान भाव ना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। तू तो पांच पांच के संग में रहती, हाँ। वेश्या नाम ते क्यों चिढ़गी? वैश्या कह के मने चिढ़ावे, नीम नास की यो दर्दी। ओए, वैश्या कह के मने चिढ़ावे, नीम नास की यो दर्दी। चल मार दे ठुमका, ओए, मार दे ठुमका, मत ना टेम बिताइए रे, मार ले ठुमका। मत ना टेम बिताइए रे। ए रे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे। अरे तू नाचेगी, तू नाचेगी सब देखेंगे, तू नाचेगी सब देखेंगे। मेरे घा पे मरहम लग जागा। मेरे नाचणे ते दुर्योधन यो काल सोवता जग जागा। आज तेरी ओड़ जो भी बोले, ओ सूली ऊपर टंग जागा। कैरव कुल का नाश करूं, अहंकार तले न गड़ जागा। मैं कैरव कुल का नाश करूं, अहंकार तले न गड़ जागा। बैठ जांग पे। मेरे जी में ऐसी आवे, भगवान कसम, कूणी मार के फोड़ दूंगी इसने। बस। बस। के फोड़ देगी? इतना ही है, कूणी मार के जांग ने तोड़ दूंगी। तू? हाँ। ओ। देखियो। नेताजी। मैं नू कह रही हूँ। या कूणी मार के तोड़ेगी? हाँ, दुर्योधन। हाँ। तम अंधे के अंधे ना, एक औरत के साथ मुकाबला करे, तम तो हीजड़ा ते भी बदतर हो। तमने तो हीजड़े भी कह ले, वो भी कम है। मेरी बात सुन। हाँ। जब आदमी आंट में आ जाओ, किमी भी कह सके। तू नू सोच रही, मैं कितने गिरे हुए शब्द कह दूं और मैं तन्ने आंट में ना घर भेज दूं। और आंट में ना आ रही, थारा नाश करण खातर आई हूँ रे। ओहो। बावळा हो गया। बिल्कुल। एक बीर ने पांचों भाई भूखे नंगे कर राखे। हाँ, हाँ। ना किमे चीज लुगाई ने, राजा भिखमंगे कर राखे। मन्ने कही जुआ खेलण की उड़ते। आ बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। तू ते दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, तू ते दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, जरा नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। के बोली, जुआ खेलण की तन्ने कही, के कही तन्ने? मन्ने थोड़ी कही जुआ खेलण की उड़ते। तो तेरे पतियों ने जुआ तो खेला है। हाँ। और तू दांव पे धरी है। मैं दांव पे धरी हूँ, फिर? हाँ। वे हार गए तन्ने। तम के करवाना चाह रहे हो यहाँ पे? जेठ जी, बात ऐसी है, काफी देर होगी आपकी सुनते सुनते। या तो आप अपनी आदत से बाज आ जाओ, हाँ। नहीं फिर बात ऐसी है, और कोई नहीं, तमने या पांडवां की द्रौपदी लेकर मरेगी, थारा तू पांडवां ने लेकर मरेगी, म्हारा ना हो तेरे पे किमे भी। थारा सत्यानाश। कितने भाई हो तम? 101। ए, और कोई काम ना? 100 भाई है, एक बाहण है दुशाला। अच्छा। हाँ। तो एक बात ऐसी है, तम 100 भाई होके भी एक भीम का, पांच पांडव तो बहुत दूर की बात है, एक भीम का बाल भी बांका नहीं कर सकते। ये तेरे पांचों पति कुत्ते बना के बैठा रखे हमने। बहम है यो तेरा। और के? बहम है यो, बहम। राजा की घरवाली राणी। हाँ। धन्ना बाई, मास्टर की घरवाली मास्टरनी। सरपंच की घरवाली सरपंचनी। और डाकिया की? डाकण। हाँ, यो ठीक है। और नेता की? यो तो नेतनी। नहीं, नेतानी। सुन। सुना। तेरे पांच पति मेरे दास। हाँ। तू मेरी दासी। इब बता तू के करेगी? मुकाबला करूंगी तेरा। मार दिया जाए या छोड़ दिया जाए। छोड़ दिया। और बोल साथ क्या सलूक किया जाए। ओ बावली, तेरे साथ क्या सलूक किया जाए। जाम दिया जाए। यो ठीक है, जाम दिया जाए। तुझे? हाँ, यो ठीक है। एक जाम में पार्टी लचर करो, पार्टी। लचर पचर हांडेगी एक पैग में। जाम दिया जाए, नहीं भैया? जाम दिया जाए या जहर दिया जाए, तेरे साथ क्या सलूक किया जाए, तेरे साथ क्या सलूक किया जाए। ओ छोरे, मारे भाई। ओ भाई, खजरी वाले। तेरे पांचों पति, पांचों पति हारे बैठे, क्यों उनकी तरफ लखावे रे? जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बण जावे रे। अरे के औकात तेरी तिरिया, तू हम ते जुबां लड़ावे रे। या हे भूल मत करियो, हम जन्म और जगत मिटावे। या हे भूल मत करियो, हम जन्म और जगत मिटावे। ओ गौतम भाटी, अमित चौधरी, कुणियों के शीश झुकाइए रे। अमित चौधरी, कुणियों के शीश झुकाइए रे। एरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। ओ दोस्तों की जान, दोस्तों की जान।